जय जोहार संगवारी हो, आज हमन बनाबो पूड़ी। त चलो पूड़ी बनाए के विधि शुरू करथन। पूड़ी बनाए बर मैं हर लेत हव इहाँ 2 कप गेहूं के आटा। अब एमा एक चुटकी नमक डाल लेबो। अगर आप मन व्रत बर पूड़ी बनात हो संगवारी हो, त नमक ला आप मन छोड़ सकत हव। अब एमा थोड़े-थोड़े पानी डाल के एकर सख्त आटा तैयार कर लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला आटा म थोड़-थोड़ करके ही पानी डालना हे, नहीं तो आटा हर गीला हो जाही। अउ आप मन जब भी पूड़ी बर आटा गूंथू संगवारी हो, त कोशिश करहू आटा ला थोड़े टाइट रखे के, तभे पूड़ी हर बढ़िया से फूलही। हमन ला आटा म गूंथे म थोड़े से समय जरूर लगही, पर पूड़ी हर एकदम मस्त बनही। आटा हर बढ़िया से गुथा गे हे। अब हमन एमा 1 चम्मच तेल डाल के सब तरफ बढ़िया से लगा लेबो। तेल डाले ले आटा हर जल्दी से सूखे नहीं अउ बढ़िया मुलायम रहिथे। अब हमन एला ढक के 10 मिनट बर रख देबो, जेकर ले आटा हर बढ़िया से सेट हो जाही। आटा ला रखे पूरे 10 मिनट हो चुके हे संगवारी हो। अब हमन एला थोड़े से अउ मसल लेबो। हमन ला पूड़ी बनाए बर बिल्कुल अइसने आटा तैयार करना हे। अब हमन चलथन पूड़ी बनाए। सबले पहली हमन छोटे से लोई लेके ओला गोल कर लेबो। अब लोई ला सूखा आटा म डाल के ओला बेलबो। बहुत झन मन बोलथे कि आटा लगा के बेले ले तेल हर गंदा हो जाथे, त आप मन चाहो त आटा के जगह एला तेल लगा के भी बेल सकत हव। लेकिन मैं आप मन ला बता दंव कि आटा लगाए ले तेल जो है ओहर बिल्कुल भी गंदा नइ होवय। बस आप मन ला ये बात के ध्यान रखना हे संगवारी हो कि एमा सूखा आटा ला जादा मत लगाहू, त तेल हर बिल्कुल भी गंदा नइ होय। ये देखव संगवारी हो, पूड़ी बेल के तैयार हे। अब हमन बाकी के पूड़ी ला भी अइसने बेल के रख लेबो। ये हमन सबो पूड़ी ला बेल के रख ले हन। अब हमन एला छान लेबो। पूड़ी ला छाने बर हमन ला बिल्कुल अइसने ही तेल ला एकदम गरम कर लेना हे। अब हमन एमा पूड़ी ला डालबो अउ एला डालते साथ ही हमन ला एला झारा ले दबात जाना हे, तभे पूड़ी हर बढ़िया से फूलही। आप मन देख सकत हो संगवारी हो, पूड़ी हर कत्ता अच्छा से फूलत हे। अब हमन एला निकाल लेबो अउ बाकी के पूड़ी मन ला भी अइसने डाल के छान लेबो। हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो कि पूड़ी ला तलत समय हमन ला गैस के आंच ला मीडियम रखना हे। ये देखव संगवारी हो, सबो पूड़ी हर कत्ता अच्छा से फूले हे। अगर आप मन ये तरीका ले पूड़ी बनाहू संगवारी हो, त आप मन के पूड़ी हर हमेशा फूलही। ये हमर पूड़ी बन के तैयार हे। अगर आप मन ला पूड़ी बनाए के विधि हर अच्छा लागिस होही, त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।